नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। आचे विचारेती आपणे जीवनेरे माई, जीवनेरे गाडी परिया, समाज संस्कृती परिया अनिल महाराज सुद्धा आध्यात्मिक जीवने माई बतायो। ज्ञानेश्वर महाराज आपणे माईती एक कते कतेती वाते आई, येरे बद्दल सुद्धा बतायो। अब 12 वाजगे, खळबळाय लागशी। उंदाळो दन छ, कापडीन चुलेम झापडी लागो। अब येरे सारू ओवडी न जाता रामराव बापू आपणेन काई केतो तो भा, एक एक विचार। अब से मार्ग फुटे लाग जिमती म। एकेलार एक कोई जाय तयार रेनी। हांगोळी करेती धरावच तन, ज्ञान सांभळेती सदरच मन, अकलेती संगळच धन रे प्यारे भाई, ध्याने मलेलो सजन निरा, हांगोळी करायेती धरावच, ज्ञान सांभळेती सदरच, अकलेती संगळच धन रे प्यारे भाई। अरे माई लेलो सजन रे। हांगोळी करेती धरावच तन, ज्ञान सांभळेती सदरच मन, अन अकलेती संगळच धन रे प्यारे भाई, ध्यानेम लेलो सजन। आपण काई आपण धन संगळावाळा छे, जा आपण जनगण मन लढ सोयवाळा छा। युवा पिढी एर सारू संदेश रामराव महाराज केगो छ, धने भाई धन सेती मोटो स्वाल धन। अरे भाई वो। रुपया छेनी, पिसा छेनी, हिरा छेनी, मोती छेनी, गाडी छेनी, घोडी छेनी, बेटा छेनी, बोडी छेनी। संत महात्मा केगे, धने भाई धन सेती मोटो स्वाल धन। बोल बाबू बोल। स्वाल धन सेती मोटो करन संत के। सुखी पणत जेरो विद्या पर मन। ज्ञानेश्वर महाराज सगळे बद्दल बोलो। सुखी पणत जेरो विद्या पर मन, ताबेम जेर बुद्धि मन चकन। ऊज जगेम खरो इंसान। ए भिया, ए वत निकळत रतनेरी खाण रे प्यारे भाई। ए माई लेलो सजन। धन में धन सेती मोटो श्वास धन। अब ई सांभळी सुंभळी कोनी बा, पोथी पुराणेम केरे छे, मारो अनुभवेर भजन वेगळेच छे। हा। पण ये धनेने टिकाय सारू ई 100 वरस कुकाई लेगी, म येरस कमाल कररो छूं। म अब 70 कनवी हूँ, जकोण धासतू आईनी, हक करायचा। म्हणजे शरीरेन कु रकाडेरो येर बद्दल साधू संत केछे। पण ये माई अलग अलग मार्ग छे, शेवटी मर्जी भगवानेर छे। खाया पिया सो अंग लगेगा। महाराज बी को, महाराज बी को, घी काई चीज छे, घी बनन जाव। केतीच कोनी। आप तयारी करा। लार चलेगे जकोण चलेगे। आता तरी करा पुढचा उपदेश, संतेर भाषा छे। खाया पिया वो अंग लगेगा, दान किया वो संग चलेगा, बाकी बचे उसको जंग लगेगा, अन तन मिला वो आग में जलेगा। रामराव बापूर भाषा छे। अब केन कु काई वेर छे, जेरो हसाब छे भिया, संत कच, हा, जो मानव रीस विषेन जीतिया। ये उपदेश सभा साधु संतेर केन काई काई करे छे। जो मनक्या, जो बाई रीसे विषेन जीतिया। वो पर काळ कोनी कनाई बीतिया। ज्ञान ध्यानेम तो सारको पूछिया। ए सुख समाधानेर वाटे जीतिया। भारी अनमोल रीस। दान किया कुछ संग चलेगा, बाकी बचा उसको जंग लगेगा, आणि तन मिला वो आग में जलेगा। पण आप दान धर्मे बदल काई किया? अब हमारो गोरमाटी बड़ो दान धर्म करतो तो, जोगीन जार देते थे। नीती माई बदल पड़गो महाराज, मोरेती लोक आवत हम सरी तांडो झोकते थे। आ पंढरीन गो तरी फुकटेर पिसान जान डिग्री सवा केरे छे। काई काई पंढरी ओवडी वताय, कोई देह माई वता दिने, कोई भगवान ऊपर छ के नाके, कोई मनक्याम छ के नाके, कोई देवळेम छ के नाके, हम भरमेम पड़गे। समाज जर जागृत विये, एक कवी लोकू कंती वच। का की काई काई लोक छ कवी, वो अभ्यास करतानी बोलच। कारण ए मनक्या, हाँ, तो कू रेणु क लागो, हमाल महाराज बोलो, सत्य दया ती धर्म लीनता असे गणे ती रेणो, भगवानेरे शरण जाणो, भवसागर तर जाणो। पण अब ई वाते युवा पिढीर माते बेसेनी। जना एर वय मर्यादा भेजावच, जना वाते वो कळच। जेम हमारी याडीन तो ये वाते कळेन कठीण छ। आबार ढावले बदल बोलरो तू, अब ढावला पावला से भुलागे। अब गीत भी भुलागे। अब एक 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 जायर भी गरबे माई आवगे। अरे हम जना झुपड़ी म रा जना हमार कन प्रेम र। ईज तांडो छ। मन पेनी वणा लाय जना, वो केळी फाटा बदी डमनी मिलाय। आता अशी पंगत देखो म, रातेर 12 वाजतोर पंगत चाल। पण आज 25 सालेर माई सेवा भाया रामराव महाराज आशीर्वाद देनाको, मे मीना माई हरेगार वावरा छ। लोक बुंदी खायेन सके रे कोणती छ। आवडी धुंदी भरागी छ हमारे माई। ई काढन फेको वा। साधु संत काई केमेले छ, न मरता मा वेणु पुजारी। भोग भोगावच दादागिरी। आते ओ तेरी गमादिने जागिरी। अरे मोठी मोठी जागिरी धुळे माई चिरी। आवलाद हिंडरीचा भन भन रे प्यारे भाई। आहा, ध्यानी मले। कारण तुकडोजी महाराज एक भजन माई लखमेलो छ, आचो करीस तो विय भलो रे। वा, वा, वा। नवीन भजन छ। हा, समज। शे नवीनच छ हे। हमार महाराज को, आजेरो भजन वेगळो ये यूट्यूब जारो जको। अनिल महाराज भी सुंदर आजेर विचार मांडो, आप तमेन पटे न पटे, उ जेर जेरो हसाब छ। हा, धन्यवाद छ, तम खरे सेवा भायार भगत छो। आचो करीस तो विय भलो रे, भला करीस तो फेडीस रे। काई कहू? कर भला, भोगा भला। आचो करीस तो विय भलो रे, भला करीस तो फेडीस रे। अरे घूळ कागला चुकीच लोकडा वेताणी न वडीस रे। घूळ कागला चुकीच लोकडा वेताणी न वडीस रे। घूळ कागला चुकीच लोकडा वेताणी न वडीस रे। आचो करीस तो विय भलो रे, आचो करीस तो विय भलो रे, भला करीस तो फेडीस रे। घूळ कागला चुकीच लोकडा वेताणी न वडीस रे। घूळ कागला चुकीच लोकडा वेताणी न वडीस रे। सत्कीर्तीरो भाडो लेताणी सत्कार्या माग पडीस रे। हे सत्कीर्तीरो भाडो लेताणी सत्कार्या माग पडीस रे। अज्ञानीरो खिसो काढ। मातेम काई लको छ करमेम। आ लोई पीस तू गोरगरीबेरो। अरे लोई पीस तू गोरगरीबेरो, चर जोडावे छेडी छ। अरे छोड वासना लुचे पुचेरी, हातेम लेन चाकू र। छोड वासना लुचे पुचेरी, हातेम लेन चाकू र। अरे पुण्य गिरवी 500 प्रेमा, तो हल्ला करिये डाकू र। बोल बापू बोल। झड जाय झाडेरो पालो, अरे कीचडेम जान पडी छ र। संत मंत कर्दमकार मंदिर पुतळाम लुळगे रे। संत मंत कर्दमकार मंदिर पुतळाम लुळगे रे। हिरा मोती तो किदे बेपार, वंदुर नाम ले भूलगे रे। वा, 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 वा। आपणे परम सेवा भाया, सुखा भाया, जेता भाया, बामणा भाया, सामकी माया, गुरु रामराया, लोभिवंत महाराज, कौलाल महाराज, येंदुर नाम शिल्लक का छ भा? करतानी हो, ई तुंबडी सरीक जीवन छ। ई तुंबडी सरीको जीवन छ। येन तरे सारू ये सत्संग कछ, ये एक एक वात पण आपणे मातेम बेसेनी, आपणे नींद सतावछ, आपण गुंगीम चले जावाछा, आपण बद्ध माता छ, करतानी न, मीठ कना रे काळी तुंबडी, मीठ कना रे काळी तुंबडी। ज्ञानेश्वर बेस काय, मै तो को सुनील अतरा आचो गळो कुण काढरो था मग। मीठ कना रे काळी तुंबडी, काळी तुंबडी, ई, ई, आयच्या, ए म्हणजे मनक्या, ई, ई म्हणजे हानू छू। मीठ कना रे काळी तुंबडी, कना रे काळी तुंबडी। ई कडी तुंबडी मीठ करे सारू संतेर गरज छ। अब अलग अलग तू तार विषय बता, मस्त विषय लागरो छ, तू तारो विषय बोल, म काई विषय मी घुसेवाळो मनक्या छेचा। तमारो अभ्यास, तम मुकी गत गाव छो, मन 70 साल वेगे तरी पुस्तक देखे से मारो मस्तक चालेनी। का की जुनी वात धास जावच, नवी लावू कणो। मन बक्कम के लोकरा लारेर बोल, और आगे की सोच, सोच मेरी बुलबुल, काय को हो रहा तू गुलगुल, हाँ, काय को, अरे भिया, एकदम जाणो छ। कतरा सुंदर छ चार हमाल कृष्णानो ढावलो किदे। अब एखादी बाईन बोलतो आज काई, पारी बाई, तोन तरी बोलतो आज काई। अरे, हाड़ो मग कतरा टाप बोलती ती तंग बाई। हा, अन आपण कडीच काई ते तीनच कडी छ। रोयेर वेतरी, आप नवीन छोरी छे जात असे सारखीच छ। हा, तीनच कडी। याडी, आ, हे, हे। एकोणा, आ, दिवणा, हे, हे। बापू रे, आ, हे, हे। वीरेणा, आ, हे, हे। ये तीनच कडी करती अरे कोणी आवा छोरा को। हा, मै सांभळू छू कधी कधी नवलेरी रो होता तो, काही काही रोरी छन, काही तो याडी बापेर आसू लुरी, गच बरं कच काही रोज कच। अतरा हिम्मत देवाळी वेगी। हमारो रोणो वेगो, याडी, हे, हे, हानू केती ती। अब उसासीच को जूच, हा। काही कुत्रेर पेटी यावला जाव की काही जगो, जते कोणी हे सांभळेनी। चालो विनोदेर बाकी जावा कोनी आपण। विनोद करता करता आकी भोकनी वेगी, दात चक पडगे रे भिया। मीठ कना रे काळी तुंबडी। जिरत करेन गई ती, काशी गई ती रे, मथुरा गई ती, पण लुंबडारे लार हिंडरी लुंबडी। पण वो लुंबडी जते तोणी धासेनी, वत तोणी तुंबडी मीठ वेनी, मीठ वेनी। हिंडी आई रे तुंबडी हजारो कोस। ढोलक्या। माटी आंग रेणू, टांडरी लार लार रेणू। नी तो टांडरी आंग आंग आणि टांडरो लार लार, वन घेत लागच नी लो। टांडरी कतरी जवान छ बाबू तारवा। अरे म वन टांडरी कोनी केरो, एक वात केरो छु। ढोलक्यान केरोच काय? हा, ढोलक्यानच केरो छु। जरा हुण्या वजा बेटा। हा, तो तू वसो वजाय तो अब मई ढेर नाचलू करन कुचू, पण परबाती उठे जायनी। हा? लगीन गाई उठो तो भीत पकवण लागत आवे। हा, भटकुशी पड जाय करन लागत। तरी जावच ये तुंबडीन मीठ करणो आणि काशीन गी तरी मीठ वेनी, पंढरीन गी तरी मीठ वेनी, पण भजन कीर्तन साधू संतेर सोबतेम जर चली गी, ई काकडी मीठ वच, मीठ। हिंडी आई रे तुंबडी हजारो कोस। ए कोनी निकळ भिया रे माईरो दोष। ई तो नामेरी रोजा छोकरी बुंबडी। ज्ञानेश्वर महाराज सरीक, ये बेटे, ये सरीक पंढरीन चले केता, तुंबडीन के नाके केता, तू ही चाल हमार लार। तुंबडीन नंदी मांगोळी कराय, तुंबडीन पंढरीपुरे देवेन धोकाय, तुंबडीन नागनाथ आवडा धोका झेलले गे। पण पारे जातानी प्रसाद खावा चलो। से लोक पंढरीती आवगेच हाव, तो तुंबडी तीरथ करी आई वेक लागो, तुंबडीन फोडो क लागो। तुंबडीन फोडे, हाते लिदे तो थू, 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 थू। जो जीवनेरे माई हा दोषी था। सत्यवादी कोई छे पुरती पर्या? उ रामराव महाराज, उ जेता भाया, उ सामकी याडी, उ पुतळी याडी। जेर पेट रत्न तयार हुए, हम से गुन्हेगार छा। हे भगवान, हम पगे पगेम चूक मेले छा। क्षमा कर प्रभु, क्षमा कर। हम कोई नील छेचा। करतानी बार बार तोनी याद कराचा। हा, 6 महिना मेले काकरीन पाणी मले जा। हे रो अंगार कमी भेजा तो भेजा के लागो। तमगुणारो जोर जेन जीवडारो घोर, मायारे पसारेमा नरकेरी वाट, सत्य धर्मेती चाल, 100 वर्ष वैकुंठले चाल, पापी पाखंडीन मार, धर्मेरी बांधी राख, मीठ कनारिया रे। पानी में को कंकरिया, वाह, वाह। तन बुझे सो आग, संगत से नहीं सुधरा तो धन्य तेरा भाग। हम एकेमेकेर विरोध न करणो, हम एकेमेकेर जीत कोनी करणो, हमारो हम देखणो। काकरीन 6 महिना जरी मेले, अंगार कमी वेनी। जो रीस, रीस, रीसेन थोपरो भा। तुकाराम महाराज बी को, तम म्हणजे काय नरकाची केवळ, रजो सबळ मायाजाळ। बाई मनक्यान भर रीस आव। हाव। तमेन आवच क ना आवच को, मार डोकरी तो मती रोजच कज्या करू करत, मन तो आप छोड दू करन लागरो। पण अब, हा? अब छोडन पाप कोनी लागत मन। पण फायदो कसो लचू? याडी याडी किम करतो हिंडा, अब काई करवा। छचारून देखन काई फुर फुर करत, ए, तार बापेन काई कळेनी, अब हमेन काईच कळेनी। हा, दागिना, हमारो गोरी तो न भुरिया कुणे तर आयो। हसलो दिनो तो हुशी गोर, फुटेलार जपरे चोर। पाच भाईम लेगे, लेगे रे झोलेमा बलान करन दागिना समाळो, नम्रता ई दागिना छ करन संत केरे छ। सोनो, चांदी, हीरा, मोती दागिना छेनी। नम्रता ई दागिना, लीनताई ई दागिना, ये दागिना जेर कनी विये, ओपर काळ कने बीतेनी भिया। डॉक्टरे कनी गे तरी काई छे। एक माटी डॉक्टरे कन गो कते ओन बीमारी रे। बीमारी रे तो ओन पूछो, डॉक्टर साहेब, पच पाणी काई छे? ऊ के नाको भाग, आचार मत खायस, आंबा मत खायस, राबडी मत खायस, जामण मत खायस, बंदरी मत खायस, बुमला मत खायस, वेंगण मत खायस, एक वणा के नाको। यार भूल माते माई साळे रे। आंगेसी कोण भूलागो? तम जना के नी, सवार कोई बाई पूछे के लागो तो काई के तो को। हाँ, बीमारी, बीमारी। आजी घोटो को, कोई एक नी छोरी आए ना वाला फक उंगरी छू, पण सोयेन जारी कोनती। हाँ, सोजो नी, अतरा जबरीती का बेठी छी वत? हाँ, माईर माई झटको माररी छी, पामणीच काई करे? हाँ? हाँ, टाइम वेगो, बराबर बेटा, नींद आगो तो सो जाणो। हाँ, संत महात्मा के मेले छे, पण डॉक्टर कन आजी झोटो को। डॉक्टर साहेब, काई काई को कलागो? अरे बंदरी मत को, बुमला मत को, सस्या मत को, झींगा मत को, आचार मत को, लींबू मत को। अब दी वणा केर वादे में येर माते बेसणो नी। ये आंगेसी जावो, सवना आजी भूला जावो। डॉक्टरे कन गर्दी मळणे। आजी तीसरी वणा जारो, डॉक्टर काई आजी कसे ना धणी कलागो डबल तुम्हारे कन दोन दी वणा केना कोनी। डॉक्टर काई काई खाऊं कोनी? बंदरी खो, झींगा खो, आचार खो, आंबा खो, मार मातो मत खो, तू जल्दी आजे जोक लागो। तो जना हमें पत्त सांभाळावे, मात्रा घ्यावे। मग काई महाराज महाराज छेचा बा, ई फोडिला भांडार माल त्या धन्याचा, मीच हा माल भारवाई। कोई ब्रह्मानंद, कोई कबीर, कोई सेवा भाया, कोई जेता भाया, रामराव बापू केगो जो कोण, ये वीटी बात काचा पण, ए भिया, सात दन बेटी सपतम कवे तदार। कोनी निकळो खजायेरो मायो दार। ए, कोनी लुई रे रिदा रे गिरे से बड़ी रे। कारण कनाची आईची सेवालाल अनिल महाराज भजन कीधो। ज्ञानेश्वर महाराज सुद्धा आजर भजन वेगळेच बाई आहे, नी तर मग बुडो बस माटी नाचेल काई भिडू का तमार थोडी जाऊन ढेर मग। पण नाचे तोडे दुनियार की उसको मान, वो ताने मळो कोनी हो, उ कळोय कोनी, अन भळोय कोनतीच, फक्त वाते वाते मन पुस्तक वाते वाते माई, अब जरा जरा कळरो छ, जरा जरा। भाया सेरो पालनहार। वा। तारी महिमाच अपार, प्रभु आशा करत रे, नाने मोठे दार भाया आशा करत रे, नाने मोठे दार प्रभु आशा करत रे, नाने मोठे दार। भाया सेरो पालनहार, वा। तारी महिमाच अपार, प्रभु आशा करत रे, नाने मोठे दार प्रभु आशा करत रे, नाने मोठे एकच आशा तार रेगी छ, तारे शिवाय केनी कोई आधार देवाळो लाभेनी। वाह। कर्मचारी भाई जरी विये तो अनाड़ी भाईन पिसा देरो कोनी छ। भाईन भाई सुद्धा कोई कन आई कोनी देरे छ। छे देख लिदे। वाह। कर शेवटी तोन प्रार्थना छ, वावरा लिदे माडी भांदे। छे खोस लिदे खपचार। वा, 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 वा। मुंडो भरन याबा केनी याद आवच तार। लाज रकाड हमार। ए तारी महिमा अपरंपार। मुंडो भरन काई छोरा बा केना को तो बाप धाप जावछ रे। वा, वा, वा। मुंडो भरन या जर केना के आनंद आवछ। पण बकम लोक याय केन तयार छेई, बा केन तयार छेई चा। जप तप कठिन कलीमा उमर भारी थोडी। जप तप कठिन ये कलीमा उमर भारी थोडी। हाक माराचा सुखे दुखेमा लोंढा हमार गाडी। नाव लंका देश पार, तारी महिमा अपरंपार। संसार सागरेती तरणो कठीण, बालक छी तू सेरो। संसार सागरेती तारण लेजो, बालक छी तू सेरो। मुये बंदाना जीव तो कीधो, कना जेता भा हकारो। लंका मान निर्विधार, हे तारी महिमा अपरंपार। मथुरा नायकेन पाच बेटा विये कन केना कोण मथुरा नायक माई मरगो। पण जेता भाया वर जबान रो, संतेर जबान हुकती रेनी। मरगो, लोक रोरे। दामा मुड केना कोई जगेरे माई। कानेती सांभळ जको बात लबाड। ये आंकीती देख जको बी लबाड वेरी छ। ये देशे माई से लबाड भक्त तयार वेगे छ लागो। संत म्हणजे अंगार रच। संताचे गुण संतही जाणे। को महाराज, पारवान मन कॅसेट वेचेन ले जाय रे, ई मन टकलो न फकलो काई केना को। म पिसाई छोडगो। शब्द शस्त्र छे नी। पिसा छोडगो। रामराव महाराज रे सोबती वेंडो हिंडेवाळो, पिसान काई करू? देख अनिल, काई ये जिल्हा बोलीची, तमेन चार राष्ट्र बलायवाळा छ। फक्त आंगेरेन हलको मत समजो। अन तम बी केनी नानक्या कोनी समजणो। जे आपणेती मोटो लोकून काई समजिये, ऊ नानक्या वेन ऊ सेती मोटो होतो, ऊ सेती मोटो। रामराव महाराजेन आंध्राम झल्ले गे, देवीरच पूजा वे करते रामराव महाराज चलो गो। अन वो लोक लामेले हनुमान। 2.5 फुटेरो दरवाजो अन 5 फुटेरो हनुमान। माई जाये को? तो रामराव बापू सुद्धा वदन सार रात हनुमान चालीसा वाचो। जसो प्रसंग आवच, वसो वाचणू लागच। अन हनुमानेन प्रभाती काई केरो? मार काई प्रसिद्ध देखेन आयाच काई छको? देखेस, म देवी समजन डिगरी आयचू, मार वात मान लेस। अन कुईन कुईन करन माई चलो जायस, माई चलो जाईस तो छेंडीम रीस, बार रीस तो तावड़ेम ले जाईस। 40-50 लोक वतारे देखे तो ना, वो पाचच लोक आकीज मिचा गिन कोकणा माई चलो। वदनेती भाषणेम कहू, मार भाटा वात मानच, पण पब्लिक मानेनी। ई हकीकत छ। भाटा वात मानगो वरो, तो तम हम वाई वात माना। एक भजन बोलू छू, जरा जरा। हा, हे गो। हा, जाय जरी 5 मिनिट ना। पण राईट के दे। एक बोलले ते। तरेरी वाट ओ संत केगे छ रे। हे आगेरी वाट। तरेरी वाट। पुण्य करे। सिगला पाड मेलो। गांजा पिलून सिगला पाडू। पण रामराव महाराज मन केनी, वोन मालम री ती काची, मारी गाडी छोड धास जाय। हा, एक माटी रे कोण, जाडो जाड माटी आया आंध्राती, बापू पेट भारी दुख के लागो। ए, बीडी खूब पीची के लागो तू। जना ऊ माटी कर म बीडी कने पीऊनी। हा, सारी झिगड़ा, भुकलडा, भुकलडा पड रे के लागो। मन सदरे सरू मारा की मा सु अवतरे महाराज, मारो सखा ऊ, मारो गुरु, मारो भगवान ऊ। वर विषय काई बोलो केल तो मना, मारे डिलेन काटा आवछ। मनक्या म मरेरो मनक्या रू। म निर्व्यसनी कोनी रू, म व्यसनेवाळो मनक्या रू। हा, अन आबई कोई व्यसन करते तो ईमानदारीती छोड दो रे। तमार जे जे कार भी है, हम काई केरी कर केन आवानी। ई नश्यात थोडसेक वेळ ते भिया, महाराज को, ए मटका फगड़ी जुआ पत्ता। ए भ्रष्ट वतावती बुद्धिमत्ता। संसारे पडत। ए खरो बोले ना लाजणू कोनी। ए चली जाय जवानी माजणू कोनी। जसो कर्मावा तो फळ छनी रात। ए पापेर, ए पापेर बुद्धि लारू कोनी। ए भुगडेर जादा खाणू कोनी। ए कवरावा छिरे वेगनी रे। अरे गड्ढा खोदे तो सोदा पड जावा। ए गाडा जरा पडगी तो आवडी सुई जोरात आलावा। ए क्या रे दिवाला। हे नानक्या पडेली ई जीवन बिताणो। अरे शैतान वेन कोनी केली सताणो। ओ जीवन सत्य बिताणो रे। कितनी डांग चली गई, बावळेरी सहन करो। अब लगेच हमारो अनिल जी महाराज आपणे विचारे सादर करिये। एक एक फेरी सांभळा, आणि પછી चले जावा। अब तमारो ढेर दिकारो हमेन, अब काई छ, सेरोज कळरो छ, पण एक एक फेरी बोलला। जय सेवालाल, जय सेवालाल।